अरे कि गायक ना जादूगर बारे भावना के सुर में मस्त मलंग बारे जहवा गईले ओहिजो भीड़ लगैले। अरे कि जहवा गईले ओहिजो भीड़ लगैले कलू के नमवा से हर दिल जगेला। भाई हमार यही अंदाज में और भी निकला कलू के एगो गाना रिलीज भइल ह जौन की काफी तहलका मचावता। एक एक दिन ना 8 घंटा में ये 1 मिलियन क्रॉस कर चुकल बा। इतना तबादला मचा रहल बा ई गाना। तो भाई हमार ये अरविंद अकेला कलू के जौन गाना बा न तहलका मचावता एकदम कहे मान के ना भाई। तो चली जानल जाए गाना के विस्तार से सब कुछ जानल जाए। वीडियो के स्किप मत कर, वीडियो के स्टार्ट कर जाए, ज़्यादा लंबा ना कर जाए। भाई हमार इमें जौन फीमेल हीरोइन बारी का कहतरी कि पानी हम तबाह भइल भइल कजरा काटा त बियाह कब करब। अबनी हम तबाह भइल कजरा काटा त बियाह कब करब। भाई हमारे जो का कहतरी कि तोहरे के प्यार से बनाईती भतार बोला मांग कब भरब। तोहरे के प्यार से बनाईती भतार बोला मांग कब भरब। ए जो हमें के कलू भैया का कहतना, कलू भैया कहता ना कि गेट खुलम कार के डेमिंग सेल्फ मार के यही तैयारी में बानी बानी। गेट खोलब कार के डेनिम सेल्ट मार के यही तैयारी में बानी बानी। भाई हमार तोरी कहता ना कि आइम बारात लेके, अरे कि आइम बारात लेके तोहर दुआरी शेरवानी पहन के ए रानी। आई बारात लेके तो हर दुआरी, आई बारात लेके तो हर दुआरी। कहता ना कि गोरे गाल पर गोरी खाला टीका करी ह अपना राजा जी के संगे जयमाला करी ह। गोरी गाल पर तू टीका गोरी काला करी ह अपना राजा जी के संगे जयमाला करी ह। भाई हमार तने हेजू गोर करे के बाद कहतरी कि है लहंगवा के कलर से जान पकड़िए के मैच करी ह ते हम चुमा उड़ा के सनम दूरे से तू केच करी ह। हेजू देखे के बाद कहता ना कि गोली मारो बीच के संगे फोटो खींच के इंस्टा पर हमू डालल चाहतानी। गोली मारो बीच के संगे फोटो खींच के इंस्टा पे हम डाल चाहतनी। भाई हमार हेजू कहता ना कि अपना पलू पर कलू के नाम लिखी ह आके ससुरा में सारा काम धाम सीखी ह। वो अपना पलू पर कलू के नाम लिखी ह आके ससुरा में सारा काम धाम सीखी ह। भाई हमार एगो का रिप्लाई आवला इहो देखे के बाद तो दिखे जाए। कहतरी कि हमू चाहतनी कई सेवा पानी अपना सासू के देहल प्यार आंसू दोनों देवल आंसू प्रियांशु के। भाई हमार एजू का कहता ना कि सरिया मरून पर जाके हनीमून पर संगे काटल जाई चानी चानी। सरिया मरून पर जाके हनीमून पर संगे काटल जाई चानी चानी। भाई हमार ते गानवा के जौन बोल बनाओ ई गानवे के बोल बा शेरवानी। इतना कमाल के बोल बनाओ कि हमके लागत है कि ई बोलवे से ई गानवा के कितना ट्रेंड कर रहल बा। आई एको दिन ना भइल 8-9 घंटा में ई मिलियन क्रॉस कर चुकल बा। ई गाना इतना तगड़ा गाना बाकी।